हम पिस्टल न्यूज आज आरा जिला के सरकारी बस स्टैंड के पास आगल बनी। जोन ई स्टेशन से बस 1 से 2 बीता के दूरी पर ही बाट है। जोन ई आरा के आयरन देवी के मंदिर बनावल जाता बहुत काफी तेजी से, काहे की काल से दशहरा चढ़ाऊ वाला बा। यही चलते हम सोचनिया कि दशहरा के पहले एक दिन पहले ही तस्वीर हम दिखा दी। सरकारी बस स्टैंड के नजारा बा, ई नजारा सरकारी बस स्टैंड के बा। आयरन देवी के मंदिर बनता तो हम यहाँ के मिस्त्री लोग जो भी काम करता उनका लग से पूछम कि कितना बचत से ई काम होता। पंडाल के नजारा देख लीजा, जन आरा के आयरन देवी के लेखा नजारा बाटे। देखी जाई नजारा जन बा ये आरा के सीधे आयरन देवी लेखा बनते। ई नजारा आरा के आयरन देवी ना गोनी देखे आके सरकारी बस स्टैंड में दशहरा में देख लीजा। काहे कि 7वीं 8वीं 9वीं ये तीनों दिन यहाँ इतना भीड़ रहला ये जगह ना रहला। तो चली जा हम मिस्त्री लोग से पूछा तनी, उन लोग जन मिस्त्री साहब हो जा चाचा लोग, इनका लोग से हम पूछा तनी कि कितना रुपया लगता, ई कहिए ले पंडाल बनता थे। चाचा ई कहिए ले पंडाल बनता? 3 महीना ले। 3 महीने से पंडाल बनता? 3 महीना से मैंने पंडाल में अभी लगातार काम चलता, लगातार चल रहा बा। ई कहिए ले क्लियर हो जाई? 10 दिन में माने 10 दिन में तो दशहरे खत्म हो जाई। अरे 10-15 दिन में खत्म। अरे तो काहे से दशहरा चढ़ता? हाँ तो 20 दिन ढाल दी माने 20 दिन। हाँ 20 दिन में पंडाल क्लियर हो जाई। हाँ लेकिन दशहरा तो 5-10 दिन में खत्म हो जाई। हाँ ऐसे खत्म हो जाई महाराज। तो भाई पंडाल बनाने में कितना समय लगी? नहीं आदमी में सब तैयारी करिए सही रात। बाकी बाबा तो कम से कम पंडाल तो 5 दिन में देखा बनो। हाँ बाजी में कैसे दिखा जाएगा? फाइनल हो जाए 20 दिन में फाइनल हो जाए। 20 दिन क्या है कौन दिन दशहरा बा? अभी 8 से 10 को दशहरा। हाँ तो 10 दिन में फाइनल हो जाए। देखी जा भैया 2 जनी वही नहीं जा अभी होने से तो हम दिखा जाते नहीं। ये भैया कहाँ के मंदिर बनता? ये बनता हमनी के अपने शहर के आरा के आरण्य देवी मंदिर। आरा के आयरन देवी मंदिर जी माता के मंदिर बनता। अपन शहर में अपने मंदिर, अपन शहर में अपने मंदिर में बनावल जाई। सब कोई तो कॉपी करते बा दुबई के या एथी के, लेकिन हमनी के अपन शहर के माइये नु सर्वोपरि बाड़ी हो। हाँ हाँ। ये पंडाल में लगभग कितना खर्चा लागल होई? पंडाल में लगभग 25 लाख के खर्चा आवता अभी। 25? बढ़ियो सकता, घटे वाला तो सिस्टम पूजा में नहीं होला। ना जानते हुई बाकी भैया ये तो काम में लगातार चलता नो? काम तो कंटिन्यू चलता। काहे कि अब काल से स्टार्ट हो जाए नमी। काम कंटिन्यू चलता। आज से हमनी के और तेजी हो गइल बा काम में। उलाई देखते बड़ा आ गइल बा भाई सब कुछ। काहे कि सब चीज यहाँ नए डलाता। हाँ सब नया लगेला हर एक साल। माई के नया ना हुई तो का हुई, अपन नया कपड़ा किना जाता लोग के नवरात्र में, तो माई खाती तो सब जाने हाजिर बा। बाकी रौरा लगे ये बा यहाँ की खुशी के बात कि अपन शहर अपन गांव के यहाँ मंदिर बनल जाता। जन आरा के आयरन देवी, जन आरा के आयरन देवी काफी फेमस मंदिर बा। हर एक कोना में आरा के आयरन देवी के मंदिर के नाम बा। जौन यहाँ तो भैया यहाँ वाले कितना दिन में उम्मीद बा कि मंदिर तैयार हो जाए? पूरा मंदिर हमनी के बुझाता कि 6वीं तक तैयार हो जाएगी चाहिए। 7वीं तक एकदम क्लियर। 7वीं तक से आदमी आओ आराम से मंदिर के दर्शन करो, माता के दर्शन। माता के दर्शन कब ले हो? 7वीं से 7वीं के जब पट खुल जाये तो माता के दर्शन हो लगभग 12 बजे के बाद। 12 बजे के बाद पूजा उजा हो जाये, हवन हो जाये माता के नौ। हर एक साल भीड़ होला, सही भीड़ इस साल हुई। भीड़ तो एजा के जानते बा आदमी, बतावे के क्या बा। टॉप 1 में चला भीड़। टॉप 1 तो पंडाले चलेला, माता के कृपे नु बा सब के टॉप 1 में पंडाल चल रहा। पंडाल भीड़ सब तो स्पेस अतना। पुलिस भी हमनी के बहुत सपोर्ट करेला लोग, पुलिस प्रशासन के भी बहुत सपोर्ट रहेला। स्पेस भी बा, कभी गैदरिंग ना होला एजा। हाँ बहुत बढ़िया भाई। हर एक साल जब बा जो नंबर 1 में आवेला तो देखी जा जो भी भाई के और आरा के आयरन देवी के दम सेम टू सेम पंडाल देखे के बाद तो सरकारी बस स्टैंड आई जा। जौन स्टेशन से काफी नजदीक में ये बस स्टैंड बाटे। सरकारी बस स्टैंड आरा में एक सरकारी बस स्टैंड बढ़ले बा।